जय जगन्नाथ समस्त को बहुत सारा धन्यवाद। पुणी थे आउ एक नूतन वीडियो रे आमे समस्ते आज आलोचना करवा युक्त दुई द्वितीय वर्षर इंग्राजी विभागर आउ एक सुंदर कविताटे एंड से कवितार नाटी हूँ डैफोडिल्स। ये डैफोडिल्स कविताटी आपण माने समस्ते जानी थे बुझी थे तथापि यह आउ थे नूतन रूप से नूतन ढंग समस्त शिखा उद्देश्य बुझेवा उद्देश्य आपण मान नहीं कि आसु। डैफोडिल्स इज ए ब्यूटीफुल पोएट्री, एक सुंदर कविताटे जो कविताटे विलियम वर्ड्सवर्थ द्वारा लेखा जाइथिला। वर्ड्सवर्थ इंग्राजी साहित्यर एक माइल खुंट कहले अत्युक्ति हेब नाही। ही इज ए प्रोलिफिक राइटर, he is a wise writer, and his writing capacity is always be eye-catching and heart-touching to all the listeners and all the readers in English literature. इंग्राजी साहित्य जहां को पाई आगो को बढ़ी, इंग्राजी साहित्य जहां को पाई एते आगो को नारे बासनामय हेइछि, that's the one name in English literature and that called that William Wordsworth. He is a natural poet. So many questions are say, which type of the poet that William Wordsworth? Now William Wordsworth is a natural poet. He loves to nature. से प्रकृति को भल पाउथुवा मनीष, प्रकृतिर बासना रे निजको हजाई दउथुवा मनीष आ तांकर से सुंदर लेखनी मुनरु झरीथिबा एक सुंदर कविताटी आ से कविताटीर नाटी होउछि डैफोडिल्स। व्हाट इज डैफोडिल्स? ना डैफोडिल्स इज ए फ्लावर, एक फूल जहाँकि एक सुंदर फूलटी जो सुंदर फूल को देखी कवि मन भितर आसी भल पाइबा, कवि मन भितर आसी ये फूलर बासना तार रंग आ तार रूप केमितिका तांको हृदय को धीरे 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 आकर्षित करि बसछि। सो ऑल माय स्टूडेंट्स, ऑल माय यूजर्स, लेट्स कम टू describe the beautiful poetry and the poetry name is Daffodils. And the first stanza is, I wandered lonely as a cloud that floats on high over vales and hills, when all at once I saw a crowd, a host of golden daffodils, beside the lake, beneath the trees, fluttering and dancing on the breeze. This is the first stanza. এই প্রথম স্ট্যাঞ্জার প্রথম লাইন को যদি আমি আলোচনা করিবা তাহলে কবি কহুচন্তি I wandered lonely as a cloud. वांडर अर्थ भ्रमण करिबा, lonely एकुटिया, as सिमिली व्यवहार हैला जेपरिकी कहा भली ए क्लाउड, नील आकाशर मेघ खंडटीए जेमितिका भासी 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 जाए, आज मु भी ठीक सेमिति भासी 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 जाउछि। ताले प्रथम लाइन टिए आई वांडर्ड लोनली एज ए क्लाउड, ताले निजर लोनलीनेस टे आज कवि कंपेयर करिले जे मोर निर्जनता मोर एकुटियापण आज नील आकाश रे भासी जाउथबा मेघखंडटी जेमिति मु भी ठीक सेमिति। I wander lonely as a cloud that floats on high over vales and hills. आकाश रे भासी जाउथबा मेघखंड गुडिक फ्लोट होउचंती, फ्लोट अर्थ भासी बुलिबा, on high that floats on high over vales and hills, vales valley उपत्यका हिल पहाड़, ए नील आकाश रे उडी उडी जाउथबा मेघखंड गुडिक भासी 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 जाई को पहाड़ देह रे लागि जिवे, को पर्वत देह रे लागि जिवे, कोठी ना कोठी लागि जिवे। हाँ तते मिली जीव तो बंधु जाई करी तू ता सहित रही जीवु। आउ ये भाराक्रांत मन, ये लोनलीनेस मन, ये निर्जनता मन, आ निर्जनता मन रे कवि तृतीय लाइन ने कहउचंती हाँ ये आकाशर मेघखंड को देखिला परे लागुथिला तू भी जेमिति मु भी सेमिति, तू भी एकुटिया एकुटिया भासी भासी जाउछ मु भी एकुटिया एकुटिया भासी भासी जाउछि, किंतु देखिला बेले को तू सिना जाई ये पहाड़ देह रे लागि गलु, तू सिना जाई से उपत्यका देह रे लागि गलु आ मु आ कवि कहउचंती when all at once I saw a crowd, when एक कथाटी भाबु भाबु जते बेले जाउथिली at once थर करे I saw a crowd, एक गहली देखिली। कौ गहली? आम कवितार ना कौन? डैफोडिल्स। ताले से गहलीटी कहार गहली हेइथिबो? डैफोडिल्स र गहली।
When all at once I saw a crowd, ନା କଣ? A host of golden daffodils. Host ମାନେ ମେଞ୍ଚାଏ golden daffodils. ସୁନେଲି ରଙ୍ଗର ଚିକମିକ କରୁଥିବା ଏ ଫୁଲ ଗୁଡ଼ିକ ମୋ ଆଖି ସାମ୍ନାକୁ ଦେଖାଗଲା। ଭାରି ସୁନ୍ଦର, ଭାରି ମନୋହର, ଭାରି ଆକର୍ଷଣୀୟ। A host of golden daffodils. ତାହେଲେ କ୍ୱେଶ୍ଚନ ଯଦି ପଡେ, what is the color of the daffodils? The color of the daffodils golden, yellow. ଏ ସୁନେଲି ରଙ୍ଗର ଚିକମିକ କରୁଥିବା ଏ ଫୁଲ ଗୁଡ଼ିକ କବିଙ୍କର ଆଖିକୁ ଦେଖାଯାଇଛି। ଆଉ କବି କହୁଛନ୍ତି ଏ host of golden daffodils ଥିଲେ କୋଉଠି ଏମାନେ? Beside the lake, beneath the trees. Beside the lake, beside ମାନେ ପାଖରେ, ହ୍ରଦର ପାଖରେ, beneath the trees, ଗଛର ତଳେ। ସାର୍ କରୁଥିଲେ କଣ? କରୁଥିଲେ କଣ? Beside the lake, beneath the trees, fluttering and dancing on the breeze. Fluttering ହଉଥିଲେ, ଏପଟ ସେପଟ ହଉଥିଲେ। କାହିଁକି ସାରେ? Dancing on the breeze. ଏ ବସନ୍ତର ମୃଦୁମଳୟ ପବନ, ଏ ବସନ୍ତର ହାଲକା ହାଲକା ପବନ, ଆଉ ଏ ବସନ୍ତର ମୃଦୁମଳୟ ପବନରେ ଆଜି ଦୋହଲି ଯାଉଥିଲେ, ହଲି ଯାଉଥିଲେ। ଏ ମନୋରମ ଦୃଶ୍ୟକୁ ପ୍ରଥମେ ଆଖି ସାମ୍ନାରେ ମନ ଭରି ଉପଭୋଗ କରୁଥିବା ଏ ମଣିଷଟିଏ ହେଉଛି କିଏ? କବି ୱାର୍ଡସୱାର୍ଥ। ତାହେଲେ ଆଶା କରୁଛି ପ୍ରଥମ ଷ୍ଟାଞ୍ଜାଟି ସମସ୍ତେ ବୁଝିପାରିଥିବେ। ଦ୍ୱିତୀୟ ଷ୍ଟାଞ୍ଜାଟି କବିତାରେ ଆରମ୍ଭ ହେଉଛି continuous as the stars that shine. Continuous as the stars that shine. ନା କେମିତି? ଲଗାତାର ଭାବରେ ସନ୍ଧ୍ୟାରୁ ସକାଳ ହେଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆକାଶରେ ତାରା ଗୁଡ଼ିକ ଯେମିତିକା ଟ୍ୱିଙ୍କଲ କରନ୍ତି। Continuous as the star, ତାରା ଗୁଡ଼ିକ shine, ଚିକ୍ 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 କରନ୍ତି। As the twinkling of the Milky Way. ଟ୍ୱିଙ୍କଲ କରିବା, ମିଞ୍ଜି ମିଞ୍ଜି କରିବା, ମିଲ୍କି ୱେ, ଦୂର ପଥ, ଛାୟା ପଥ, ଅଦୃଶ୍ୟ ପଥ। କେତେ କେତେ ଶହ ଶହ ହଜାର ହଜାର ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ କିଲୋମିଟର ମାଇଲ ଦୂରରେ, ନିୟୁତ ନିୟୁତ କିଲୋମିଟର ଦୂରରେ ତାରା ଗୁଡ଼ିକ ଅଛନ୍ତି। ସନ୍ଧ୍ୟାର ରାତି ଆସିଗଲେ, ସନ୍ଧ୍ୟାର ସମୟ ଆସିଗଲେ ଅନବରତ ଫୁଟି ଉଠନ୍ତି ଆକାଶରେ। ତାହେଲେ କବି ଆଜି ଆକାଶରେ ଫୁଟୁଥିବା ତାରାକୁ ଆଜି ତୁଳନା କଲେ କାହା ସହିତ? ଡାଫୋଡିଲ୍ସ ସହିତ। ତାହେଲେ continuous as the star that shine, as the twinkling on the Milky Way, along the stretched, along the margin of a way. ତାହେଲେ କେଉଁଠୁ ଥିଲେ? along the margin, margin ପାଖରୁ ଥିଲେ। margin ମାନେ ଧାର, କୂଳ, ବେ କୂଳ, margin ଧାର, ପୁରା ଧାରରୁ ଥିଲେ, ପୁରା କୂଳରୁ ଥିଲେ। ନା କେତେ ସାରେ? 10,000 saw I at a glance. ଏକା ପଲକରେ, ଏକା ଥରକରେ ଆଖି ଖୋଲିଦେଲେ 10,000 ଦେଖୁଥିଲି। 10,000 saw I at a glance. Glance means ଝଲକରେ, ପଲକରେ, ଥରକରେ, ଆଖି ପଲକରେ ତୁ। ଆଉ ସେଇ ଆଖି ପଲକରେ, ଆଉ ସେଇ ଆଖି ପଲକରେ ଏ ହଳଦିଆ ରଙ୍ଗର ଫୁଟିଥିବା ଏ ଡାଫୋଡିଲ୍ସ ଗୁଡ଼ିକର କବିଙ୍କର ମନ ଆଉ ହୃଦୟକୁ ଆକର୍ଷିତ କରି ଚାଲିଛି। ଧୀରେ ଧୀରେ ପ୍ରେମ ବଢି ଯାଇଛି। ଆଉ ଏ ଡାଫୋଡିଲ୍ସ ପ୍ରତି ତାଙ୍କର ଭଲ ପାଇବା ଧୀରେ ଧୀରେ ହୃଦୟ ଭିତରେ ଜାଗ୍ରତ ହେଉଛି। ଲଭ୍ ହେଇଯାଇଛି, ଇଶ୍କ ହେଇଯାଇଛି ତାଙ୍କର। ପ୍ରଥମ ଦେଖାରେ ମନ କିଣା ବିକା ହେଇସାରିଛି। ତେଣୁ କହୁଛନ୍ତି 10,000 saw I at a glance. ଏକା ଝଲକରେ 10,000 ମୁଁ ଦେଖିଛି। ସାର୍ କଣ କରୁଥିଲେ ମାନେ? 10,000 I at a glance, tossing their heads in sprightly dance. Tossing କରୁଥିଲେ, ମୁଣ୍ଡ ହଲଉଥିଲେ, ସ୍ପ୍ରାଇଟଲି, ଖୁସିରେ, ଡ୍ୟାନ୍ସ, ନାଚୁଥିଲେ। ପ୍ରିୟା ମୋର ନାଚୁଛି, ସୁନ୍ଦରତାର ସହିତ ନାଚୁଛି। ଆଉ ଏ ପ୍ରିୟାର ଦୃଶ୍ୟକୁ, ପ୍ରିୟାର ନୃତ୍ୟକୁ ମନଭରି ଉପଭୋଗ କରୁଥିବା ଏ ପାଗଳ ପ୍ରେମିକ ଆଜି ୱିଲିୟମ ୱାର୍ଡସୱାର୍ଥ। ପ୍ରକୃତିର ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟକୁ ଭଲ ପାଉଥିବା ଏକ ପାଗଳ ମଣିଷଟିଏ, ପ୍ରକୃତିର ଅପରୂପ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟକୁ ମନଭରି ହୃଦୟକୁ ଟଚ୍ କରି ଯାଉଥିବା ଏମିତିକା ଏକ କାହାଣୀଟିଏ ଡାଫୋଡିଲ୍ସ।
10,000 sway at a glance, tossing their heads in sprightly dance. ଆଜ୍ଞା ସାର୍, ତାହେଲେ ଦ୍ୱିତୀୟ ଷ୍ଟାଞ୍ଜା ସରୁ ସରୁ କବିଙ୍କର ଯେଉଁ ଭାରାକ୍ରାନ୍ତ ଜୀବନ, କବିଙ୍କର ଯେଉଁ ଏକୁଟିଆ ଜୀବନ, ସେ ଏକୁଟିଆ ଜୀବନରେ କେହି ଜଣେ ଏଣ୍ଟ୍ରି ନେଇ ସାରିଛି। ସୁନ୍ଦର ବନ୍ଧୁ, ସୁନ୍ଦର ପ୍ରେମିକା, ସୁନ୍ଦର ସାଥୀ, ଏ ଡାଫୋଡିଲ୍ସ ଆଜି ହେଇସାରିଛି। ତୃତୀୟ ଷ୍ଟାଞ୍ଜାର ପ୍ରଥମ ଲାଇନରେ କବି କହୁଛନ୍ତି ନା କଣ? The waves beside them danced. The waves beside them danced. ସେମାନେ ନାଚୁଥିଲେ କୋଉଠି? ନା ୱେଭ ପାଖରେ, ତରଙ୍ଗର ତାଳେ ତାଳେ। The waves beside them danced. ତରଙ୍ଗର ତାଳେ ତାଳେ ନାଚୁଥିଲେ। କେମିତି? The waves beside them danced, but they outdid, ଦେଖଉଥିଲେ, outdid the sparkling waves in glee. Sparkling, ଚିକ୍ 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 କରୁଥିଲେ। waves ତରଙ୍ଗ, ଗ୍ଲି ଖୁସି ବା ଆନନ୍ଦ। ଭାରି ଆନନ୍ଦର ସହିତ ଏ ଡାଫୋଡିଲ୍ସ ନାଚୁଥିଲା, ପାଦରେ ପାଦ ଛନ୍ଦି ନାଚୁଥିଲା। ତରଙ୍ଗର ତାଳେ ତାଳେ, ତରଙ୍ଗର ତାଳେ ତାଳେ ଆଜି ନାଚୁଥିଲା। ଆଉ ଏ ତରଙ୍ଗର ତାଳେ ତାଳେ ନାଚୁଥିବା ଏ ଡାଫୋଡିଲ୍ସକୁ ମନ ଭରି ଭଲ ପାଉଥିବା, ମନ ଭରି ଉପଭୋଗ କରୁଥିବା ମଣିଷଟିଏ ହେଉଛନ୍ତି ଆଜିର ଇଏ ବାଟୋଇ, ଆଜିର ଇଏ ମଣିଷ। ଆଉ ସେ ମଣିଷ ଆଉ କେହି ନୁହନ୍ତି, ନିଜେ ସ୍ପିକର, ନିଜେ କବି ୱିଲିୟମ ୱାର୍ଡସୱାର୍ଥ। The waves beside them danced, but they outdid the sparkling waves in glee. A poet could not but be gay. A poet could not but be gay. କବି କହୁଛନ୍ତି ଏ ଡାଫୋଡିଲ୍ସ ତ ରଙ୍ଗ, ତ ରୂପ, ତ ବାସ୍ନା ମତେ ଏମିତିକା ପାଗଳ କରିସାରିଲାଣି। ତୋର ସୁନ୍ଦରତା ଏମିତିକା ମତେ ଆକର୍ଷିତ କରିସାରିଲାଣି। I am just totally surprised. A poet could not. ଆରେ ମୁଁ ସତ କହୁଛି ରେ, ଆରେ ମୁଁ ସତ କହୁଛି, ଆଜି ମୁଁ କବି ହିସାବରେ ତୋ ପାଖକୁ ଆସିନି। ମୁଁ କବି ହିସାବରେ ତୋ ପାଖକୁ ଆସିନି। I have no pen and paper and pencil in my pocket to write about the descriptions about your beauty. ତ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟକୁ ବର୍ଣ୍ଣନା କରିବା ପାଇଁ, ତ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟକୁ ବର୍ଣ୍ଣନା କରିବା ପାଇଁ ମୁଁ ଏଠିକି ଆସିନି ଲୋ। ମୁଁ ତ ବୁଲୁଥିଲି, ଏକୁଟିଆ ଏକୁଟିଆ ବୁଲୁଥିଲି। ଆରେ ମୁଁ କଣ ଜାଣିଥିଲି ତୋ ସହିତ ଭେଟ ହବ ବୋଲି। ଆଉ ଭେଟ ଏମିତି ହେଲା ଯେ ମନ ଦେଇ ବସିଲି। ଆଉ ସତ କହୁଛି, ଏ ପୋଏଟ କୁଡ୍ ନଟ୍। ଆରେ ମୁଁ କବି ନୁହେଁ ଲୋ। ସମସ୍ତେ କୁହନ୍ତି ମୁଁ କୁଆଡେ କବିଟେ। ଆରେ ମୁଁ ତୋ ପାଇଁ କବି ନୁହେଁ। ତୋ ବାବଦରେ ଲେଖିବା ପାଇଁ ମୋ ପକେଟରେ ପେନ୍ ପେନସିଲ ନେଇକି ମୁଁ ଆସିନି। ବଟ୍ ବି गे, କିନ୍ତୁ ମୁଁ ଖୁସି। गे ମାନେ ଖୁସି, ଆନନ୍ଦ। କାହିଁକି ଖୁସି ଜାଣିଛୁ? ଇନ୍ ସଚ୍ ଏ ଜକଣ୍ଡ କମ୍ପାନୀ। ଜକଣ୍ଡ ମାନେ ଖୁସି, ଆନନ୍ଦ, କମ୍ପାନୀ ସାଥୀ, ସାଙ୍ଗ। ଆରେ ତୋ ଭଳି ବନ୍ଧୁଟିଏ ପାଇଛି, ତୋ ଭଳି ସାଙ୍ଗଟିଏ ପାଇଛି। ଆଉ ତୋ ଭଳି ସାଙ୍ଗକୁ ପାଇସାରିଲା ପରେ ମୋ ମନ କହୁଛି ଏ ଦୁନିଆରେ ତୁ ହିଁ କେବଳ ହଉଛୁ ମୋ ବନ୍ଧୁ। ତେଣୁ ମୁଁ କବି ହିସାବରେ ତୋ ପାଖକୁ ଆସିନି, ତୋର ରୂପ ଗୁଣକୁ ବର୍ଣ୍ଣନା କରିବି ବୋଲି ମୁଁ ଏଠିକି ଆସିନି। କିନ୍ତୁ ମୁଁ ଆଜି ଭାରି ଖୁସି, ବହୁତ ଖୁସି। ମୁଁ ତମକୁ ଦେଖିଲା ପରେ ମୁଁ ଭାରି ଖୁସି। ତ ମନ, ତ ରଙ୍ଗ, ତ ରୂପର ବାସ୍ନା ଭିତରେ ମୁଁ ଆଜି ନିଜକୁ ଟୋଟାଲି ମ୍ୟାଡ୍ କରିଦେଇଛି। ମ୍ୟାଡ୍, ପାଗଳ ହେଇଯାଇଛି, ପାଗଳ। ଏ ପୋଏଟ କୁଡ୍ ନଟ୍ ବଟ୍ ବି गे ଇନ୍ ସଚ୍ ଏ ଜକଣ୍ଡ କମ୍ପାନୀ। ତାହେଲେ ଜକଣ୍ଡର ଅର୍ଥ ଖୁସି, କମ୍ପାନୀର ଅର୍ଥ ସାଙ୍ଗ। ଆରେ ତୋ ଭଳିଆ ଖୁସି ବାସିଆ ସାଙ୍ଗ ପାଇଛି ରେ। କିନ୍ତୁ ତା ପର ଲାଇନରେ କହୁଛନ୍ତି I gazed and gazed but little thought. ଏ ଡାଫୋଡିଲ୍ସ, ଆରେ ତୋତେ ଦେଖିଲା ପରେ ମୁଁ ପୁରା ଗ୍ୟାଜ୍ ହେଇଯାଇଛି, ପୁରା ଭିଜି ଯାଇଛି, ପୁରା ମଜି ଯାଇଛି। ତ ପ୍ରେମର ବାସ୍ନା ଭିତରେ, ତ ରଙ୍ଗ ଭିତରେ, ତ ରୂପ ଭିତରେ ନିଜକୁ ମୁଁ ଟୋଟାଲି ମ୍ୟାଡ୍ ସଜେଇ ଦେଇଛି। ମ୍ୟାଡ୍, ଆମେ ପାଗଳ ପ୍ରେମୀ। ମୁଁ ତ ପ୍ରେମର ବାସ୍ନା ଭିତରେ ମୁଁ ପୁରା ପାଗଳ ହେଇଯାଇଛି, ପାଗଳ।
बट एते सब देखि सारला परे तो रंग तो रूप तो नाच सब जिनस देखि सारला परे बट आई थॉट मो मन भीतर गोटे चिंता आसुची सर एते सब भल पाई सारला परे पुणी चिंता कहीं व्हाट वेल्थ had to me had brought what wealth ये कौन संपद had me brought प्रभु मते कौन देखैला brought आनिबा had brought past perfect करी कराउ थाए तुही तबिनु अन्य गति नाही कथारे अछि करी कराउ थाए तुही तबिनु अन्य गति नाही प्रभु तम बिना किछि हुए ना ताले प्रभु ये भाराक्रांत मन को जदि खुशी देई थाए ये एकुटिया एकुटिया नील आकाश रे बुलुथुबा मेघखंड भली मो भली मनीषटा को जदि आज कई शांति देई थाए प्रभु ताले तमे ही देइछ तमे ही सब करिछ तमरी पाई सब किछि हेइछ प्रभु तेनु आज तृतीय स्टांजार शेष लाइन रे कवि आज ग्लोरीफाइड करूचंती गुणगान करूचंती एप्रिशिएट करूचंती काहांकर ऑलमाइटींकर भगवानंकर प्रभुंकर व्हाट वेल्थ टू शो मी हैड ब्रॉट हे प्रभु तमे मते आज कौन देखई देलो कौन तमे मते आज देखई देलो ए जगह तृतीय स्टांजा कंप्लीट हेगला चतुर्थ स्टांजार प्रथम लाइन रे कवि पुणी आरंभ करले ना कौन फॉर ऑफ्ट व्हेन ऑन माय कोच आई लाई ऑफ्ट मीन ऑफ्टेन बेले बेले थरे थरे व्हेन ऑन माय कोच मीन्स बेड बिछଣା लाई सही रहिबा मनीष बेले बेले सही रहिला बेले भारी स्वप्न देखे वास्तव स्वप्न मनीष को देखा दरकार से स्वप्न भितर मनीष बहुत किछि पाई थाए तेणु कवि मध्य कहउचंती फॉर ऑफ्ट व्हेन ऑन माय कोच आई लाई मु जते बेले मो बिछଣା रे सोई थिली इन वैकेंट और इन पेंसिव मूड सेते बेले मु वैकेंट थिली तापरे मु पेंसिव हेई गली वैकेंट माने खाली शून्य पेंसिव रो अर्थ फुल ताले डाफडिल जते बेले मु तते देखि नथिली जते बेले तो बाबद रे जानि नथिली जते बेले तोर ये सुंदर रूप को मु उपभोग करि नथिली सेते पर्यंत मु वैकेंट थिली आ तो रंग रूप वासना को देखि सरला परे मु पेंसिव हेई जाईची चिंतापूर्ण हेई जाईची आ एते सब हेई जाई गला परे कोन हेइची जानिछु इन वैकेंट और इन पेंसिव मूड दे फ्लैश अपॉन दैट इनवर्ड आई देठी कहा को बुझौची डैफोडिल्स फ्लैश देखा जिबा इनवर्ड भितरे आखी हृदय ये हृदय रो आखी मनीष गोटे ये आखि जो आखरे अच्छी ये समाज को देखे सब किछि देखे आउ गोटे आखि हृदय रो आखि मन रो आखि कहा जाए मु ए जगार वैकेंट हो जाई पारे बट ए जगार सबुदिन मु रहिबी रहिथिबी रहिछि मध्य आ डैफोडिल्स तो पाई भी ठीक सेमिति तो ये हृदय भितर अच्छु आ हृदय भितर रहिथिबु मध्य तेणु मोर ये हृदय भितर केवल तू ही तू इश्क तू ही तू रहिबु इन वैकेंट और इन पेंसिव मूड दे फ्लैश अपॉन दैट इनवर्ड आई which is the bliss of solitude आउ जानिछु bliss perfect happiness महानंद solitude निर्जनता एकुटियापण ए डैफोडिल्स मो मनरे से दुखर अवस्थाटा को कुआडे तू गायब करि देइछु कुआडे चली जाइछि मोर से दुखर कहानी आ से दुखर कहानी जाई सारी मो जीवन रे जदी खुशी तू भरी देइछु आ मु आज एते खुशी आ मनीष जो बहुत खुशी हो जाए कौन करे नाची जाए आ कवितार शेष दुई स्टांजारे मध्य सही कथाटी लिखाई एंड देन माय हार्ट विथ प्लीजर फील्स डैफोडिल्स तो रंग रूप वासना भितर निजको मु एते निजको भिचेई देइछि जे सत कहूची मो हृदयटा पूरा प्लीजर हो जाइछि पूरा खुशी पूरा आनंद रे भर्ती हो जाइछि आ एते आनंदर भर्ती हो जाइछि मु निजको मध्य कंट्रोल करि पारलिनी आ निजको कंट्रोल करि न पारे मु आज तो सहित भी नाची गली आ शेषर सही कथाटी लेखा गला एंड देन माय हार्ट विथ प्लेजर फील्स एंड डांसेस विथ द
ଡାଫୋଡିଲ୍ସ। ଆଉ ଡାଫୋଡିଲ୍ସ ତୁ ଯେମିତି ନାଚୁଥିଲୁ ମୁଁ ଠିକ୍ ସେମିତି ତୋ ଆଗରେ ନାଚି ଯାଇଛି, ଠିକ୍ ସେମିତି ନାଚି ଯାଇଛି। ହଁ, ଭଲ ପାଉଥିବା ମଣିଷଟିଏ ତା ପ୍ରେମିକା ଯେମିତି ଢଙ୍ଗରେ ନାଚେ, ଠିକ୍ ସେମିତି ଭଲ ପାଉଥିବା ମଣିଷଟିଏ ତା ରଙ୍ଗ ରୂପ ବାସ୍ନାର ମହକ ଭିତରେ ନିଜକୁ ପ୍ରେମିକା ସଜେଇ ସେମିତି ନାଚେ। ଏହା ହେଉଛି ୱିଲିୟମ ୱାର୍ଡସୱାର୍ଥ ଏବଂ ଡାଫୋଡିଲ୍ସର ଏକ ପ୍ରାଇସଲେସ୍ ପ୍ରେମ କାହାଣୀ। ଧନ୍ୟବାଦ।